शाणे अधिकारी, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, सज्जन नागरिक आणि नवजवान युवक मंडळ, वसंतराव नाईक नवजवान युवक मंडळ आणि हमार बंजारा टायगर हे बंजारा गोर शिकवाडी छ आणि हमार गोर सैना छ, काही लागत कोण वसंत सैना, जे काही बी कोण से सैना, वसे हम बंजारा। तो भाइयों, अबे ताणी हमारे दिलीप महाराज सुंदर असे मत व्यक्त किदे। सेवादास महाराज, जगज्जननी जगदंबा मा भगवती उंदूर बुद्धीन चालना द। अन असे असे शब्द जी समाज सारू निकले, हमारी वय वेगी छ अब। हम काही अब ज्यादा बोलेवाळा छेनी। अब कुई करतानी शेवट शेवट बोलायच, पण अंगारी भारी आतो तो। आणि ऊच चाल पकड मेलेत मन चार दनेर घोळेची, काही कमीच नाही। चार दनेर मारा मातेन सता नाके। पण मको बापू काहीच कोनी, तर काहीच मत, म एक पण सेम भेटेन आवचू। मग रोज बलायच बे कशेर महाराज। दी चार पोटा लार लागेत महाराज, घासणो वेईनी आव। दर्शक धाटो की फस फस दम नाकलो। हा, येईनी। येईनी कशेर? हा बनी। मस्त बोल। कशेर बलाय बे तो? आप कशेर बलाय बे? लोक फुकट पिसा चले गे महाराज। आप फुकट पिसा जावच। हा। आणि जाय तर आज येत नाही। जाय तर नाही। हा। पण म्हणून मालम छेनी। हा। मुंडो वेगो तो काही खड खावच काय? मथुरा बंजारा माईके। हा। आणि कतरा बी धडवा पुरा होऊन दो, वो झाड कुदबा नाही छोडे। म्हणजे वांदर कतराई पुढे हजायत का लागो। मुडी नाकी। मथुरा माईकच। हा। म्हणजे लहान बंजाराचे पाळोदी बिळोदी जात ते। हा, मथुरा, मथुरा। चुडावा। हा। धडवा कतराई बुडा होऊन दे, वो झाड कुदबा नाही छोड। बाप कतरा बी बुडा होऊन दे, हा, वो खड नाही खावे। हा। तो वो छेनी बना। वा, वा। अब काही वेळ आवशन काही नाही। हा। तो हमारे देवीचंद महाराज सुद्धा अखिल भारतीय बंजारा कवी, हमारो दिलीप अखिल भारतीय बंजारा कवी आणि म, हा, नागर वखरे पर बोलेवाळो छू। खरं। वो हवं माहिती नाही छू कशी मशी। हा। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। गोविंद महाराज की जय। रामचंद्र सात महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। तो सेन नम्र विनंती, जरा मार वय सांभाळ जरा काढजो। अमर फर जाय ती काढलो वेगळी ती। डॉक्टर केला गो मरत काय आता म्हातारपणी कोठेही मरत काय केला गो। आता देवठाण्यात नंबर लागलं पाहिजे माझं। आता किंमत करेनी महाराज। हा? ये देवठाणा खांब कच। काही कच? देवठाणा खांब। न तो? खांबेनच बांध नाकच। बापरे। अरे, देवठाणा खांब कच। हम तमाम चल मन लटक जाई। बरोबर। ए सारू, ये हमारे देवी भजन को स्वाहा, शिशु को खोळा माई पाणी, थाळी भाटा रंडा, काफी जान जाय, करतानी बंजारा समाज दरे, खोळा पान पतोळा रेवळ। आय तांडा वस्ती करतानी तालुका जिल्हा ठिकाणी पूजगो, विधान भवन ताणी पूजगो, संसद भवन ताणी पूजगो, बलराम नायक न्यायमंत्री करून गो, तरी समाज न्याय मळो कोनी होते, तो लागच का नाही, का नाही? हाव। अबे ताणी समजा, वा। वय रे 58 वर्षेर वय, अन कार्यक्रमेर भजनेर वय छ मार 42 वर्ष। बराबर। शरीर वय छ मार, शरीरेर वय छ 58। हा। तो एर माहिती अबे ताणी 42 वर्ष केले ती म समाजेर गीत गायचू। बराबर। मग कोण को रावणा सीतान लेगो, मार फुफी छ करन, कनाई कोण वापर किदो। कोण, कोण? आवरे? हा। उ येन लेगो, सारी पुराण बदल रे तो कुछ। पण समाजाबद्दल काहीतरी बोलतो आयो, हा। तरी समाज हमारा दिलीप कोजू काही बात मानो कोनी पण। बराबर। आणि अपमान एक राश्या छ, हा। मरता मरता तरी मान जाव हा, हा। आणि मानिये। मार गण केदू तू से। हा। मार गण खरोची इच। ना एकला। हा। मारो गाना गावाली रे वाळे, मुलगी आली रे बाळे। मारो गाना गावाली रे वाळे। आंगोळी देखे कोनी। गळा गळा शेष केले छ। हा। मग विरोध विरोध कराय बोलून बाबा छचारो। हा। तमार तम काई बोलो? तमे तमारो काई मन लेणो देणो छेनी। बरोबर। तम कुणसी वाटे धासतो आज कोण धासो। काई काई तमे बोले तो मन मार पुरता बोले तो। हा। हा, न तो तम क्यों बजी पांचवा। तू सुन, हा? सुनुक साईड गाडी काढला तू। ए, मारवा, मारवा छ। ओ, कोण काय कर मात्रा बोलो, मेल रच काय रे? बराबर छे। पण मेल एकच गणपती पण एकच बाबा कोरो तो काय कमी डर छ काय ये वातेमा। अन अतरा बोलो पार्वती काय होळीच कोण किती ती काय बिचारी। तांडो काय नादान हुशार छ काय? नादान हुशार कोनी, तांडो गाचो छे। खबस हुशार छ। हा। तो त्रिवेणी संगम लगा मेले छ। त्रिवेणी संगम नाना तिथे भ्रमी। हाव नी। चित्तज्ञान नाही नामी तरी तो व्यर्थ। खरबाच। पण शेवट काय वेजाय? काय वेजाय? व्यर्थ वेजाय। हाव नी। त्रिवेणी संगम नाना तिथे भ्रमी। हा। चित्त नाही नामी तरी तो व्यर्थ। एक नामेम चित्त चाय। नामेम चित्त चाय। जना हे कसं? हा। मारो गण गावली रे वाळे। गडकिल्ला, अरे गडकिल्ला राजधानी सोडे हारली, गडकिल्ला राजधानी सोडे हारली, मोहम्मद घोरी साहेब, ए, मोहम्मद घोरी झटके मार, वेगे खाली। हा, बोला। और अंधेरा था प्रभात में, हाँ। सेवालाल और नाईक शरीफ का लाल होगा। ये बंजारा के इतिहास में। खरं। अतरा देवेन भजा, हाँ। 33 कोट देवेन भजे हम। हाँ, बरोबर। मगर हमेन रात्रा गोळी किदे, वाह। मगर हमेन बाटी मोळी कोनी, वाह। मगर हमेन चावडी पुढे बेसे कोनी, शाबास। मगर हमेन वावडी कोनी भरे दिने। काही तडप। काही करा हम। बुडे म्हणतो करा, काही तडप छे। काही करा हम। मग 33 कोट रे। मग तो तुझ्या मगर हमार माथे पर गोबर कोण दादा उडे। वाह, वाह, वाह। काही करा हम। हाँ। भारी वस्तू वावरा। हाँ। देव काही केरी फेरो लागेनी। शाबास। बाबा। डोकरानो को खूबच तडप बात छे रे। अरे कोनी? हा? अरे वो हेते, वो दिन सासी बाटी मळी कोनी। बर, बर। ये लाल आयो, लाल। हा। हो। हा। शेर घरे वानाज काय बाटी खारी तुझी? मेरे मन को तू बुडे बारू जात्रा अंगार छी। हुशारपणे कसे? बरं, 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 बरं। असं काहीच पण रे। तिथं माथा फेकन हेट मातो माटे वाला। ए, कोण, कोण? हा? हा, अनु काही छे असो। खरं भैया कसं? हा। मारो गण गावली रे वाळे। गणपती कडे। हा, वेगळं। कोण केते? हा। आबू बेसका केते ती तोडो लोकण केते रे। हा। हा। तोडो बेसका कोरेर चावडी ती। वा। भाई खाणो खराय से रावडी ती। वा। तोडो बेसका कोरेर चावडी ती। हा। इदारदार जागीरदार चावडी पर बलान मारते ते। खरं। वो बादर ते किदो छी का? चावडी बेसका तोडो कोरेरो। हा। अन तने खाणो आवडी खरायचं रे। खरं। मग दळ्या पितो, पितो तो रे मार दादा। हा। अरे भजन कसं तोडो बेसका कोरेर चावडी रो। वा, वा। अरे खाणो खरायसे। आवडी रो। हा। हा। तोडो बेसका कोरेर चावडी रो। हमारो कोई तो नहीं रे। पाणी भरे कोनी दिलं कोनी वावडी। पाणी कोण भरे दिने? वा, वा। हा नी। हो, आता खाणो करायची आवडी रो, ये वाते पर ध्यान रखाडा, सुरक्षित हाची करावया विचार। हा। करावया पार भवशी। वा। आपण करले हेची न काय न वडो। वा, वा। दुजासी तरावे। हो, तरावे, तरावे दुजासी, तरती ना तरती भवसिंधु। खरं।